ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये ओम नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। मुगलिजल्ल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओम द्रां दत्तात्रेय नमः। ओम श्रीमात्रे नमः। ओम श्री बाला त्रिपुर सुंदरी देव्यै नमः। శ్రీ బాలా త్రిపుర సుందరి సహస్రనామ స్తోత్రం ఒకటవ భాగం. శ్రీదేవ్యువాచ భగవన్ భాషితాశేష సిద్ధాంత కరుణానిధే బాలా త్రిపుర సుందర్యా మంత్రనామ సహస్రకం కృత్వా ధారయితుం దేవ మమేచ్ఛా వర్తతే ధునా కృపయా కేవలం నాథ తన్మమాఖ్యాతుమర్హసి. ఈశ్వర ఉవాచ మంత్రనామ సహస్రంతే కథయామి వరాననే గోపనీయం ప్రయత్నేన శృణుతత్వం మహేశ్వరి. అస్య శ్రీ బాలా త్రిపుర సుందరీ దివ్య సహస్రనామ స్తోత్ర మహామంత్రస్య ఈశ్వర ఋషి అనుష్టుప్ ఛందః. శ్రీ బాలా త్రిపుర సుందరీ దేవత ఐం బీజం సౌ శక్తి క్లీం కీలకం మమ. శ్రీ బాలా త్రిపుర సుందరీ ప్రసాద సిద్ధ్యర్థే నా సహస్రనామ స్తోత్ర పారాయణే వినియోగః. కరన్యాసః ఐమంగుష్ఠాభ్యాం నమః. క్లీం తర్జనీభ్యాం నమః. సౌః మధ్యమాభ్యాం నమః. ఐం అనామికాభ్యాం నమః. క్లీం కనిష్ఠికాభ్యాం నమః. సౌః కరతలకరపృష్ఠాభ్యాం నమః. హృదయాదిన్యాసః ఐం హృదయాయ నమః. క్లీం శిరసే స్వాహా. సౌః శిఖాయై వషట్. ఐం కవచాయ హోం. క్లీం నేత్రత్రయాయ వౌషట్. సౌః అస్త్రాయ ఫట్. ధ్యానం ఐంకారాసన గర్భితానలసికాం. సౌః క్లీం కలాం బిభ్రతీం. సౌవర్ణాంబరధారిణీం వరసుధాదాతౌ దాతాం తరంగోజ్వలాం. వందే పుస్తకపాశశంకుశ జపస్రగ్భాసురోద్యత్కరాం. తాంబాలాం త్రిపురం భజే త్రినయనాం షట్చక్రసంచారిణీం. లమిత్యాది పంచపూజాం కుర్యాత్. అథ స్తోత్రం. ఓం సుభగా సుందరీ సౌమ్యా సుషుమ్నా సుఖదాయిని మనోజ్ఞా సుమనా రమ్యా శోభనా లలితా శివ. కాంతా కాంతిమతి కాంతి కామదా కమలాలయ. కళ్యాణి కమలా హృదయ వేశలా హృదయంగమా. సుగద్రాఖ్యాతిరవణి సర్వాసాద్యేషు మంగళ. రామ భవ్యవతి భవ్య కమనీయాతి కోమలా. శోభాభిరామ రమణీ రమణీయ రతిప్రియ. మనోన్మనీ మహామాయ మాతంగీ మదిరా ప్రియ. మహాలక్ష్మీర్మహాశక్తి మహావిద్యా స్వరూపిణి. మహేశ్వరీ మహానంద మహానంద విధాయిని. మానిని మాధవీ మాధ్వి మదరూప మదోత్కట. ఆనందకంద విజయ విశ్వేశీ విశ్వరూపిణి. సుప్రభా కౌమిదీ శాంత బిందునాద స్వరూపిణి. కామేశ్వరీ కామకళా కామిని కామవర్ధిని. భేరుండా చండికా చండి చాముండ ముండమాలిని. అణురూప మహారూప భూతేశీ భువనేశ్వరి. చిత్ర విచిత్ర చిత్రాంగి హేమగర్భస్వరూపిణి. చైతన్యరూపిణి నిత్య నిత్య నిత్యస్వరూపిణి. హ్రీంకార కుండలీ ధాత్రి విధాత్రి భూత సంప్లవ. ఉన్మాదిని మహామారి సుప్రసన్నాసురార్చిత. పరమానంద నిత్యంద పరమార్థ స్వరూపిణి. యోగీశ్వరి యోగమాత హంసిని కలహంసిని కళావతి రక్త. సుషుమ్నా పద్మశాలిని
विंध्याद्रिनिलया सूक्ष्मा हेमपद्मनिवासिनी बालासुरूपिणी माया वरेण्या वरदायिनी विद्रुमाभा विशालाक्षी विशिष्टा विश्वनायिका वीरेन्द्रवंद्या विश्वात्मा विश्वाधिवर्तिनी विश्वोत्पत्तिर्विश्वमाया विश्वराज्य विकस्वरा मदस्विन्न मदोद्भिन्न मालिनी मानवर्तिनी मालिनी मोदिनी मान्या मदगस्ता मदालय मदनिष्यन्दिनी माता मदिराक्षी मदालसा मदात्मिका मदावासा मधुबिन्दुकृताधरा मूलभूता महामूला मूलद्दा मूलाधार स्वरूपिणी सिंदूर रक्ताची त्रिनेत्रा त्रिगुणात्मिका वसिनी वासिनी वाणी वारुणी प्रिया अरुणा तरुणार्का भामिनी वग्नि सवासिनी सिद्धा सिद्धेश्वरी सिद्धि सिद्धांबा सिद्धमातृका सिद्धार्थदायिनी विद्या सिद्धाढ्या सिद्ध सम्मता वाग्भवा वाक्प्रदा वंद्या वाङ्मयी वादिनी परा सरिता सत्वरा तुर्या त्वरयित्री त्वरात्मिका कमला कमला वासा सकला सर्वमंगला भगोदरी भगक्लिन्ना भगिनी भगमालिनी भगप्रदा भगानंदा भगेशी भगनायिका भगात्मिका भगावासा भगा भगनिपातिनी भगावहा भगाराध्या भगाढ्या भगवाहिनी भगनिष्यन्दिनी भर्गा भगाभा भगगर्भिणी भगादिर्भगभोगादिः भगवेद्या भगोद्भवा भगमाता भगकृता भगगुक्ष्या भगेश्वरी भगदेहा भगावासा भगोद्वेदा भगालसा भगविद्या भगक्लिन्ना भगलिंगा भगद्रवा सकला निष्कला काली कराली कलभाषिणी कमला हंसिनी काला करुणा करुणावती भास्वरा भैरवी भाषा भद्रकाली कुलांगना रसात्मिका रसावासा रसस्यंदा रसावहा कामनिष्यंदिनी काम्या कामिनी कामदायिनी विद्या विधात्री विविधा विश्वदा त्रिविधा विधा अर्वांगा सुंदरी सौम्या लावण्या सरिदंबुदिः चतुरांगी चतुर्बाहु चतुराचार्वाहासिनी मंत्रा मंत्रमयी माता मणिपूरसमाश्रया मणिपूर समाश्रया मंत्रात्मिका मंत्रमाता मंत्रगम्या सुमंत्रका पुष्पबाणा पुष्पजैत्री पुष्पिणी पुष्पवर्धिनी वज्रेश्वरी वज्रहस्ता पुराणी परवासिनी ताराच्या तरुणाकारा तरुणी ताररूपिणी इच्छुचापा महाभाषा सुभदा प्रियवादिनी सर्वगा सर्वजननी सर्वार्था सर्वपावनी आत्मविद्या महाविद्या ब्रह्मविद्या विवस्वती शिवेश्वरी शिवाराध्या शिवानादा शिवात्मिका आत्मिका ज्ञान निलया निर्भेदा निर्वृत्तिप्रदा निर्वाण रूपिणी पूर्णा नियमा निष्कला प्रभा श्रीफला श्रीप्रदा शिष्या श्रीमयी शिवरूपिणी क्रूरा कुंडलिनी कुब्जा कुटिला कुटिलालका महोदया महारूपा मही माही कलामयी वसिनी सर्वजननी चित्रवासा विचित्रिका सूर्यमंडल मध्यस्था स्थिरा शंकर वल्लभा सुरभि सुमहा सूर्या सुषुम्ना सोमभूषण सुधाप्रदा सुधाधारा सुश्री संपत्ति रूपिणी अमृता सत्य संकल्पा सत्या षड्ग्रंथि वेदिनी इच्छाशक्तिर्महाशक्ति क्रियाशक्ति प्रियंकरी लीला लीलालयानंद सूक्ष्मबोध स्वरूपिणी सकला रसनाधारा सारगम्या सरस्वती परापा परायणी पद्मा परा निस्सार परा परा श्रीमती श्रीकरी हुक्योम्नी शिवयोनि शिवेक्षणा निरानंदा निराख्येया निर्द्वंदा निर्गुणात्मिका बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मणी ब्रह्माणी ब्रह्मरूपिणी धृति स्मृति श्रुतिर्मेधा श्रद्धा पुष्टि स्तुतिर्मतिः अद्वयानंद संबोधा वरा सौभाग्य रूपिणी निरामया निराकारा धृंभिणी संभिनी रतिः बोधिका कमला रौद्री द्राविणी क्षोभिनी मतिः कुचेली कुचमध्यस्था मध्यकूटगति प्रिया कुलोत्तीर्णा कुलवती बोधा वाग्वादिनी सती
उमा प्रियवत प्रियव्रता लक्ष्मी बकुला कुला कुलरूपिणी विश्वात्मिका विश्वयोनि विश्वासक्ता विनायका ध्यायिनी नादिनी तीर्था शंकरी मंत्र साक्षिणी सन्मंत्र रूपिणी हृष्टा शंकरी सुरशंकरी सुंदरांगी सुरभासा सुरवंध्या सुरेश्वरी सुवर्णा वर्ण सत्येति सुसवर्णा वर्ण रूपिणी ललितांगी वरिष्ठा श्रीरस्पंदा स्पंद रूपिणी तांबवी सच्चिदानंदा सच्चिदानंद रूपिणी जयिनी विश्वजननी विश्वनिष्ठा विलासिनी भ्रूमज्या जलनिष्ठाद्या निर्गुणा गुणवर्धिनी उल्लेखा भुवनेशानी भवना भवनात्मिका विभूतिर्भूतिदा विभूतिर्भूति विभूतिर्भूतिदा भूतिः संभूतिर्भूतिकारिणी ईशानी शाश्वती शैवी सर्वाणी जन्मदायिनी भवानी भावगा भावा भावना भावनात्मिका हृत्पद्मनिलया सूरा सर्वा स्वरावृत्ति स्वरात्मिका सूक्ष्मरूपा परानंदा स्वात्मस्था विश्वदा शिवा परिपूर्णा दया पूर्णा मदघूर्णितलोचना शरण्या तरुणार्काभा मदा रक्ता मनस्विनी अनंतानंत महिमा नित्यतृप्ता निरंजना अचिंत्या शक्तिश्चिता अचिंत्या शक्तिश्चिंत्यार्धा चिंत्या स्वरूपिणी जगन्मयी जगन्माता जगत्सारा जगद्भवा आप्यायनी परानंदा कूटस्था वासरूपिणी अवासरूपिणी ज्ञानगम्या ज्ञानमूर्ति ज्ञापिनी ज्ञानरूपिणी खेचरी खेचरी मुद्रा खेचरी योगरूपिणी अनाथनादा निर्नाथा घोरा घोर स्वरूपिणी सुधा प्रदा सुधा धारा सुधा रूपा सुधामयी दहरा दहराकाशा दहराकाशमज्जगा मांगल्या मंगलकरी महामांगल्य देवता मांगल्यदायिनी मान्या सर्वमंगलदायिनी स्वप्रकाशा महाभूषा भाविनी भवरूपिणी कात्यायिनी कलावासा पूर्णा कामा यशस्विनी अर्धावसान निलया नारायण मनोहरा मोक्षमार्ग विधानज्ञा विरिंचोत्पत्ति भूमिका अनुत्तरा महाराज्या दुष्प्रभा दुरतिक्रमा शुद्धिदा कामदा सौम्या ज्ञानदा मानदायिनी स्वधा स्वाहा सुधा मेधा मधुरा मधुमंदिरा निर्वाणदायिनी श्रेष्ठा धर्मिष्ठा शारदार्चिता सुवच्चला सुराराध्या शुद्ध सत्वा सुरार्जिता स्तुति स्तुतिमयी स्तुत्या स्तुतिरूपा स्तुतिप्रिया कामेश्वरी कामवती कामिनी कामरूपिणी आकाशगर्भा हिरिंकारी कंकाली कालरूपिणी विष्णुपत्नी विशुद्धार्धा विश्वरूपे च वंदिता विश्ववेद्या महावीरा विश्वग्नि विश्वरूपिणी सुशीलाढ्या शैलवती शैलस्था शैलरूपिणी रुद्राणी छंद कल्पांगी ढाकिनी साकिनी प्रभा नित्या निर्वेद कल्पांगी जननी जनरूपिणी तलोदरी जगत्सूत्री जगती ज्वलिनी ज्वली साकिनी सार संवृज्या सर्वोत्तीर्णा सदाशिवा पुरंती स्फुरिताकारा स्फूर्ति स्फुरणक रूपिणी शिवदूती शिवाशिष्टा शिवज्ञा शिवरूपिणी रागिनी रंजिनी रम्या रजनी रजनीकरा विश्वंबरा विनिष्टेष्टा विनीतेष्टा विधात्री विधिवल्लभा विज्योतिनी विचित्रार्धा विश्वाद्या विविधाभिधा विश्वाक्षरा सरसिका विश्वस्ताति विचक्षरा ब्रह्मयोनिर्महायोनिः कर्मयोनिश्रयी तनुः हाकिनी हारिणी सौम्या रोहिणी रोगनाशिनी श्रीपदा श्रीधरा श्रीपदा श्रीपदा श्रीधरा श्रीपदा श्रीधराश्च श्रीकरा श्रीमती श्रिया श्रीमाता श्रीकरी श्रेय श्रीच सुरेश्वरी कामेश्वरी कामवती कामगिर्या आलय स्थिता रुद्रात्मिका रुद्रमाता रुद्रगम्या रजस्वला आकार षोडशान्तस्था भैरवाह्लादिनी परा कृपा देहारुणानाथा सुधा बिंदु समाश्रिता काली कामकला कन्या पार्वती पररूपिणी मायावती घोरमुखी वादिनी दीपिनी शिवा मकारा मातृचक्रेशी महासेना विभोगिनी उत्सुका हृष्टा ह्रींकारी चक्रनायिका रुद्रा भवानी चामुंडी ह्रींकारी सौख्यदायिनी गरुडा गारुडी ज्येष्ठा
सकला ब्रह्मचारिणी कृष्णांगा वाहिनी कृष्णा केचरी कमला प्रिया भद्रिणी रुद्रचामुंडा ह्रींकारी सौभगा ध्रुवा गरुडी गारुडी ज्येष्ठा सर्गदा ब्रह्मवादिनी पारानुरक्ता पानस्ता भीमरूपा भयापहा रक्ता चंडा सुरानंदा त्रिकोणा पानदर्पिता महोत्सुका क्रतुप्रीता कंकाली कालदर्पिता सर्ववर्णा सुवर्णाभा परामृता महान्नवा योग्यान्नवा नागबुद्धिर्वीरपाना नवात्मिका द्वादशांत सरोजस्था निर्वाण सुखदायिनी आदिसत्वा ज्ञानसत्वा श्रीकंठ स्वांत मोहिनी पराघोर कराळाक्षी स्वमूर्तिर्मेरुनायिका आकाशलिंग संभूता परामृतरसात्मिका शंकरी शाश्वती रुद्र कपाला कुलदीपिका विद्यातनुर्मन्त्रतनुश्चण्डा सुदत्पिता वागीश्वरी योगमुद्रा त्रिखंडा सिद्धमंडिता शृंगारपीठनिलया काली मातंग कन्यका संवर्तमण्डलान्तस्था भुवनोद्यानवासिनी पादुकाक्रम संतृप्ता भैरवस्था पराजिता निर्वाणा सौरभा दुर्गा महिषासुरमर्दिनी भ्रमरांबा शिखरिका ब्रह्म विष्णु शतर्पिता उन्मत्त हेला रसिका योगिनी योगदर्पिता संतानानंदिनी बीजग्रा परमकारुणी खेचरी नायिका योग्या परिवृत्ता मोहिनी शाकंबरी भवसंभवित्री कंदानंदी मदार्पिता क्षेमंकरी सुमाश्वासा स्वर्गदा बिंदुकारिणी चर्चिता चर्चितपदा चारु खट्टांगधारिणी अघोरा मंत्रिपदा भामिनी भवरूपिणी उषा संकर्षिणी दात्री तोमा कात्यायिनी शिवा सुलभा दुर्लभा शास्त्री महाशास्त्री शिखंडिनी योगलक्ष्मी भोगलक्ष्मी राज्यलक्ष्मी कपालिनी देवयोनिर्भगवती धन्विनी नादिनीश्वरी क्षेत्रात्मिका महादात्री बलिनी केतुमालिनी सदानंदा सदाभद्रा बल्गुनी रक्तवर्षिणी मंदार मंदिरा तीव्राग्राहिणी सर्वभक्षिणी अग्निजिह्वा महाजिह्वा शूलिनी शुद्धिदापरा सुवर्णिका कालदूती देवी कालस्वरूपिणी कुंभिनी शयिनी गुर्वी वाराही पडात्मिका उग्रात्मिका पद्मवती दूर्जटी चक्रधारिणी देवी तत्पुरुषा शिक्षा माध्वी श्रीरूपधारिणी दक्षा दाक्षायणी दीक्षा मदना मदनातुरा दिष्ण्या दिरण्या धरणि दारित्री धररूपिणी वसुधा वसुधाचाया वसुधा मा वसुधा मया शृंगिनी भीषणा सान्द्री प्रेतस्थाना मतंगिनी खंडिनी योगिनी तुष्टी नादिनी वेदिनी नटी खट्टांगिनी कालरात्रि मेघमाला धरात्मिका भापीठस्था भवद्रूपा महाश्री धूमलोचना सुखदा गंधिनी बंधुर्बंधिनी बंधमोचिनी सावित्री सत्कृति कत्री क्षमा माया महोदया गणेश्वरी गणाकारा सद्गुणा गणपूजिता निर्मला गिरिजा शब्दा सर्वाणी धर्मदायिनी एकाकिनी सिंधुकन्या काव्यसूत्र स्वरूपिणी अव्यक्त रूपिणी व्यक्ता योगिनी पीठरूपिणी निर्मदा धामदा आदित्या नित्या सेव्या अक्षरात्मिका तपिनी तापिनी दीक्षा शोधिनी शिवदायिनी स्वस्ति स्वस्तिमती बाला कपिला विस्फुलिंगिनी अत्युष्मती द्युतिमती कौलिनी कव्यवाहिनी जनाश्रिता विष्णु विद्या मानसी विंध्यवासिनी विद्याधरी लोकदात्री सर्वासार स्वरूपिणी पापग्नि सर्वतो भद्रा त्रिस्ता शक्तित्रयात्मिका त्रिकोण निलया त्रिस्ता त्रयी माता त्रयी नुतनुः त्रयी विद्या त्रयी सारा त्रयी रूपा त्रिपुष्करा त्रिवर्णा त्रिपुरा त्रिश्री त्रिमूर्ति त्रिदशेश्वरी त्रिकोण संस्था त्रिविधा त्रिस्वरा त्रिपुरांबिका त्रिदिवा त्रिदिवेशानी त्रिस्ता त्रिपुरदाहिनी जंगिनी स्फोटिनी स्फूर्ति स्तंभिनी शोषिणी प्लुता अहिंकाराज्ञा वामदेवी खंडिनी चंडदंडिनी क्लिंकारी वत्सला हृष्टा सौकारी मदहंसिका वज्रिणी द्राविणी जैत्री श्रीमती गोमती ध्रुवा परतेजोमयी संवितु संवित् पूर्णपीठ निवासिनी त्रिदात्मा त्रिदशात्रक्षा त्रिघ्नी त्रिपुरा मालिनी त्रिपुरा श्री सृजननी त्रिजननी
त्रिभूस्त्रैलोक्य सुंदरी कुमारी कुंडली धात्री बाला भक्तेष्टदायिनी कलावती भगवती भक्तिदा भवनाशिनी सौगंधिनी सरिद्वेणी पद्मराग किरीटिनी तत्वत्रये तत्वमये मंत्रिणी मंत्ररूपिणी सिद्धात्री श्री त्रिपुरावासा बाला त्रिपुर सुंदरी बाला त्रिपुर सुंदर्या मंत्रनाम सहस्रकं कथितं देवदेवेशी सर्वमंगलदायकं सर्वरक्षाकरं देवी सर्वसौभाग्यदायकं सर्वाश्रयकरं देवी सर्वानन्दकरं वरं सर्वपापक्षयकरं सदा विजयवर्धनं सर्वदा श्रीकरं देवी सर्वयोगीश्वरीमयम् सर्वपीठमयं देवी सर्वानन्दकरं परं सर्वसौभाग्यशमनं सर्वदुःखनिवारणं सर्वाभिचारदोषघ्नं परमन्त्रविनाशनं परसैन्यस्तम्भकरं शत्रुस्तम्भनकारणं महाचमत्कारकरं महाबुद्धिप्रवर्धनं महोत्पादप्रशमनं महाज्वरनिवारणं महावश्यकरं देवी महासुखफलप्रदम् एवमेतस्य मन्त्रस्य प्रभावो वर्णितुं मया न शक्यते वरारोघे कल्पकोटिशतैरपि यः पठेत् सङ्गमे नित्यं सर्वदा मन्त्रसिद्धिदम् इति श्रीविष्णु यामले ఈ బాలా త్రిపుర సుందరి సహస్రనామ స్తోత్రం 1వ భాగం సంపూర్ణం. ఓం శ్రీ బాలా త్రిపుర సుందరి దేవ్యై నమః. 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 ఈ బాలా త్రిపుర సుందరి సహస్రనామ స్తోత్రం 2వ భాగం. ఓం శౌనక ఉవాచ कैलासशिखरे रम्ये नानापुष्पोपशोभिते कल्पपादपमध्यस्थे गन्धर्वगणसेविते मणिमण्डपमध्यस्थे नानारत्नोपशोभिते तं कदाचित् सुखासीनं भगवन्तं जगद्गुरुं कपालकट्वाङ्गधरं चन्द्रार्धकृतशेखरं त्रिशूलडमरुधरं महावृषभवाहनं जटाजूटधरं देवं वासुकिकण्ठभूषणं विभूतिभूषणं देवं नीलकण्ठं त्रिलोचनं द्वीपजन्मपरिधानं शुद्धस्फटिकसन्निभं सहस्रादित्यसङ्काशं गिरिजार्धाङ्गभूषणं प्रणम्य शिरसानादं कारणं विश्वरूपिणं कृताञ्जलिपुटो भूत्वा प्राहतं सिकिवाहनः. कार्तिकेय उवाच देवदेव महादेव वृष्टित्यन्तकारक त्वङ्गति सर्वदेवानां त्वङ्गति सर्वदेहिनां त्वङ्गति सर्वदेवानां सर्वेषां त्वं गतिर्विभो त्वमेव जगदाधार त्वमेव विश्वकारणं त्वमेव पूज्य सर्वेषां त्वदन्यो नास्ति मे गतिः. किं गुह्यं परमं लोके किमेकं सर्वसिद्धिदं किमेकं परमं सृष्टिः किं भौमैश्वर्यमोक्षदम् विना तीर्थेन तपसा विना वै वेदैर्विना मुखैः विना जाप्येन ध्यानेन कथं सिद्धिमवाप्नुयात्. कस्मादुत्पद्यते सृष्टिः कस्मिंश्च विलयो भवेत् कस्मादुत्तीर्यते देवा संसारार्णवसङ्कटात् तदहं श्रोतुमिच्छामि कथयस्व महेश्वर. श्रीमहादेव उवाच साधु साधु त्वया पृष्टोऽस्म्यहं पार्वतीनन्दन अस्म्यहं साधु साधु त्वया पृष्टोऽस्म्यहं पार्वतीनन्दन अस्ति गुह्यतमं पुत्र कथयिष्याम्य संशयम्. सत्वं रजस्तमश्चैव ब्रह्म विष्णु शिवादयः ये चान्ये बहवो भूता सर्वे प्रकृतिसम्भवाः. सैव देवी पराशक्तिर्महात्रिपुरसुन्दरी सैव महासंहरते विश्वं जगदेतच्छराचरम् आधारं सर्वभूतानां सैव रोगाट्टिहारिणी. इच्छाशक्तिक्रियारूपा ब्रह्म विष्णु शिवात्मिका त्रिराशक्तिस्वरूपेण सृष्टिस्थितिविनाशिनी सृजति ब्रह्मरूपेण विष्णुरूपेण रक्षति
हरते रुद्ररूपेण जगतेच्छ जगते तच्छराचरं यस्य योनौ जगत्सर्वमद्यापि वर्ततेऽखिलं यस्यां प्रलीयते चान्ते यस्यां च जायते पुनः यां समाराज्य त्रैलोक्ये सम्प्राप्य पदमुत्तमं तस्या नाम सहस्रन्ते कथयामि शृण्वन्मुष्वत्तत् अस्य श्री बालासहस्रनाम स्तोत्रमन्त्रस्य भगवान् दक्षिणामूर्तिर्वामदेव ऋषिः गायत्री छन्दः प्रकटगुप्तगुप्ततर सम्प्रदायकुल पौलोत्तीर्ण निगर्भ रहस्यातिरहस्य परापर रहस्य चिन्त्य वर्त्यते बाला देवता आं बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कालकीलकं श्रीबालात् प्रीत्यर्थे पारायणे विनियोगः ध्यानम् आधारे तरुणात्कबिम्बसदृशं हेमप्रभं वाग्भवं बीजं मान्मदमिन्द्रगोपसदृशं हृत्पङ्कजे संस्थितं चक्रं बालमयं सजङ्करुचिरं बीजं तु तत्कीतटीयकं ये ध्यायन्ति पदत्रयं तव शिवे ते यान्ति सूक्ष्मां गतिं स्तोत्रं कल्याणी कमला काली कराळी कामरूपिणी कामाक्षा कामदा काम्या कामना कामचारिणी कौमारी करुणामूर्ति कलिकल्मर्शनाशिनी कात्यायनी कलाधारा कौमुदी कौमुदी कलमा कमलप्रिया कीर्तिदा बुद्धिदा मेधा नीतिज्ञा नीतिवत्सला माहेश्वरी महामाया महातेजा महेश्वरी कालरात्रि महारात्रि कालिंदी कल्परूपिणी महाजिह्वा महालोला महादंश्रा महाभुजा महामोहांधकारग्नि महामोक्षप्रदायिनी महादारिद्र्यराशिग्नि महाशत्रु विमर्दिनी महाशक्तिर्महाज्योतिर्महासुर महासुरा विमर्दिनी महाकाया महाबीजा महापातकनाशिनी महामका महामंत्रमयी मणिपुर निवासिनी मानसी मानदा मान्या मनश्चक्षुरगोचर गणमाता च गायत्री गणगंधर्व सेविता गिरिजा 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 गिरिशा साध्वी गिरिसूगिरि संभव चंडेश्वरी चंद्ररूपा प्रचंडा चंडमालिनी चर्चिका चर्चिताकारा चंडिका चारुरूपिणी यज्ञेश्वरी यज्ञरूपा जप यज्ञपरायण यज्ञमाता यज्ञगोत्री यज्ञश्री यज्ञसंभव यज्ञसिद्धि क्रियासिद्धिर्यज्ञांगी यज्ञरक्षक यज्ञप्रिया यज्ञरूपा याज्ञी यज्ञकृपालया जालंधरी जगन्माता जातवेदा जगत्प्रिया जितेन्द्रिया चितक्रोधा जननी जन्मदायिनी गंगा गोदावरी गौरी गौतमी च शतहरदा गुर्घुरा वेदगर्भाचार्येविका करसंभवा सिंधुर्मंदाकिनी क्षिप्रा यमुना च सरस्वती चंद्रभागा विपाशा च गंडकी विंध्यवासिनी नर्मदा गंगा कावेरी वेत्रवात्या वेत्रवत्या च सुकौशिकी महोनतनया चैव अहल्या चंपकावती अयोध्या मधुरा माया काशी कांची अवंतिका द्वारावती च तीर्थेशी महाकिल्किल्बिषनाशिनी पद्मिनी पद्ममा मध्यस्था पद्मा किंजलकवासिनी पद्मवक्त्रा च पद्माक्षी पद्मस्था पद्मसंभवा हिंकारी कुंडली धात्री हृत्पद्मस्था सुलोचना हिंकारी भूषणा लक्ष्मी क्लींकारी क्लेशनाशिनी हरिप्रिया हरेर्मूर्तिर् हरिनेत्रकृतालया हरिवक्त्रोद्भवा शांता हरिवक्षस्थलस्थिता वैष्णवी विष्णुरूपाचा विष्णुमातृस्वरूपिणी विष्णुमाया विशालाक्षी विशालनयनोज्ज्वला विश्वेश्वरी च विश्वात्मा विश्वेश्वरी स्वरूपिणी शिवेश्वरी शिवाधारा शिवनाथा शिवप्रिया शिवमाता शिवाक्षी च शिवदा शिवरूपिणी भवेश्वरी भवाराध्या भवेशी भवनायिका भवमाता भवागम्या भवकंटकनाशिनी भवप्रिया भवानंद भवानी भवमोचिनी गीतिर्वरेण्या सावित्री ब्रह्मणी ब्रह्मरूपिणी ब्रह्मेशी ब्रह्मदा ब्राह्मी ब्रह्माणी ब्रह्मवादिनी दुर्गस्था दुर्गरूपा च दुर्गा दुर्गार्तिनाशिनी प्रयीदा ब्रह्मदा ब्राह्मी ब्रह्माणी ब्रह्मवादिनी पक्ता तदा च पग्रूपा पग्गात्पगातिहारिणी स्वर्गभा निर्गभाधात्री दायाद्रो दोग्ध्रे दुरापः दुराधूरग्ने च दुराराध्या दूरदुष्कृतिनाशिनी पंचस्था पंचमी पूर्णा पूर्णाभीतनिवासिनी सत्वस्था सत्वरूपा च सत्वधा सत्वसंभवा रजस्था च रजोरूपा
रजो गुणसमुद्भव तामसी च तमो रूपा तमसी तमस प्रिया तमो गुण समुद्भूता सात्विकी राजसी तमी कलाकाष्ठा निमेषाच्या सकृता तदनंतर अर्धमासाच्या मासाच्या संवत्सर स्वरूपिणी युगस्था युगरूपाच्या कल्पस्था कल्परूपिणी नाना रत्न विचित्रांगी नानाभरण मंडिता विश्वात्मका विश्वमाता विश्वपाशा विदायिनी विश्वासकारिणी विश्वशक्ती विचक्षणा जबागुल्वदंकाशा लाडिमी कुसुमोपमा चतुरंगा चतुर्बाहु चतुरा चारुवासिनी सर्वेशी सर्वदा सर्वा सर्वज्ञा सर्वदायिनी सर्वेश्वरी सर्वविद्या सर्वाणी सर्वमंगला नलिनी नंदिनी नंदा आनंदानंदवद्दिनी व्यापिनी सर्वभूतेषु भवभार विनाशिनी कुलीना कुलमध्यस्था कुलधर्मोपदेशिनी सर्वशृंगार वेशाढ्या पाशांकुशकरोद्यता सूर्यकोटि समत्सहस्राभा चंद्रकोटि निभानना गणेशकोटि लावण्या विष्णुकोट्यरिमर्दिनी दावाग्निकोटि ज्वलिनी रुद्रकोट्युग्ररूपिणी समुद्रकोटि गंभीरा वायुकोटि महाबला आकाशकोटि विस्तार यमकोटि भयंकर मेरुकोटि समुच्छाया गुणकोटि समुद्रिदा समृद्धिदा निष्कलंका निराधारा निर्गुणा गुणवर्जिता शोकरहिता तापत्रय विवर्जिता विशिष्टा विश्वजननी विश्वमोह विदारिणी चित्रा विचित्रा चित्रासी हेतुगर्भा कुलेश्वरी इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति शुचिस्मिता रूते स्मृतिमयी सत्या श्रुति स्वरूपा सत्या श्रुतिरूपा श्रुतिप्रिया श्रुति प्रज्ञा महासत्या पंचतत्वोपरिस्थिता पार्वती हिमवत्पुत्री पाशस्था पाशरूपिणी जयंती भद्रकाली च हल्या कुलनायिका भूतदात्री च भूतेशी भूतस्था भूतभाविनी महाकुंडलिनी शक्ति महाविभववर्धिनी हंसाख्ये हंसरूपा च हंसस्था हंसरूपिणी सोमसूर्याग्निमध्यस्था मणिपूरकवासिनी षट्पत्राम्भोजमध्यस्था मणिपूरनिवासिनी द्वादशारसरोजस्था सूर्यमण्डलवासिनी अकलंका शशांका षोडशारनिवासिनी दीपत्रदलमध्यस्था ललाटतलवासिनी डाकिनी शाकिनी चैव लाकिनी काकिनी तथा राकिनी हाकिनी चैव षट्चक्रकर्मवासिनी सृष्टिस्थितिविनाशाचा सृष्टिश्चित्यन्तकारिणी श्रीकंठा श्रीप्रिया कंठनादाख्या बिंदुमालिनी चतुष्षष्टिकलाधार मेरुदंड समाश्रया महाकाली द्युतिर्मेधा स्वधा महाद्युति हिंगुळा मंगलशिवा सुषुम्ना मध्यगामिनी पराघोरा करालाक्षी विजय जयशालिनी हृत्पद्मनिलया देवी भीमा भैरवनाथिनी आकाशलिंग संभूता भुवनोद्यानवासिनी महासूक्ष्मा भया काळी भीमरूपा महाबला मेनका गर्भसंभूता तप्त कांचन सन्निभा अंतस्था कूटबीजाचा त्रिकूटाचलवासिनी वर्णाक्षा वर्णरहिता पंचाशद्वर्णभेदिनी विद्याधरी लोकदात्री अप्सरा अप्सरप्रिया दक्षा दाक्षायिणी दीक्षा दत्त यज्ञविनाशिनी यशस्विनी यशपूर्णा यशोदा गर्भसंभवा देवकी देवमाताचा राधिका कृष्णवल्लभा अरुंधती शचीन्द्राणी गांधारी गंधमोहिनी ध्यानातीता ध्यानगम्या ध्यानावतारिणी लंबोदरी च लंबोस्त्रालां जाम्बवती जलोदरी महोदरी मुक्तकेली मुक्तकेशी मुक्तिकामार्थ सिद्धिदा तपस्विनी तपोनिष्ठा चापन्नापन्नभक्षिणी बाणजापधरा वीरा पांचाली पंचम प्रिया गुह्या गभीर गहना गुह्य तत्वा निरंजना अशरीरा शरीरस्था कंसारार्णवतारिणी अमृता निष्कला भद्रा सकला कृष्णपिंगला चक्रेश्वरी चक्रहस्ता पाशचक्र निवासिनी पद्मराग प्रतीकाचा निर्मलाकाश सन्निभा ऊर्ध्वस्था ऊर्ध्वरूपाचा ऊर्ध्व पद्म निवासिनी कार्यकारणगट्टीचा पर्वाख्या रूप संस्थिता रसज्ञा रसमध्यस्था गंधज्ञा गंधरूपिणी परब्रह्म स्वरूपाच्या परब्रह्म निवासिनी शब्द ब्रह्म स्वरूपाच्या शब्दस्था शब्दवर्जिता हृदय परावृद्धि तत्केते देपे देप्ते संस्थिता स्वगुह्या शांभवी शक्ति तत्वज्ञा तत्वरूपिणी सरस्वती भूतमाता महाभूताधिप्रिया
भूताधिपप्रिया ऋतिप्रज्ञादिमा सिद्धिः दक्षा दक्षकन्या पराजिता कामसंदीपिनी कामा सदा कामा कुतूहल भोगोपचार कुशल अमला श्यमला नन भक्तानुकंपिनी मैत्री शरणागत वत्सला सहस्रभुजा चित्तक्ति सहस्राक्षा शतानना सिद्धलक्ष्मीर्महालक्ष्मीर्वेदलक्ष्मी सुसुलक्षणा यज्ञसारा तपस्सारा धर्मसारा जिनेश्वरी विश्वोदरी विश्वसृष्टा विश्वाद्या विश्वतोमुखी विश्वास्य श्रवणघ्राणा विश्वमाला परात्मिका तरुणादित्य संकाश करणानेक संकुला शोभिनी मोहिनी चैव संबिनी जुम्बिनी तथा रथिनी ध्वजिनी सेना सर्वमंत्रमयी त्रयी ज्ञानमुद्रा महामुद्रा जपमुद्रा महोत्सव जटा धूटधरा मुक्ता सूक्ष्म शांतिर्विभीषणा दीपि चर्म परिधाना हीरवल्कलधारिणी त्रिशूलढमरुधरा नरमाला विभूषिणी अत्युग्र रूपिणी चोग्र कल्पान्तदघ्नोपमा त्रैलोक्य साधिनी साध्य सिद्ध साधक वत्सला सर्व विद्यामयी सारा असुरांबुलिधारिणी सुभगा सुमुखी सौम्य सुसूरा शोभभूषणा शुद्ध स्फटिक संकाशा महावृषभवाहिनी महिषी महिषारूढा महिषासुरगातिनी दमिनी दमिनी दामिनी दांता दयाद्रोग्धि दुरापहा अग्निजिह्वा महाघोरा अघोरा घोरत घोरतरानना नारायणी नारसिंही नृसिंह हृदय स्थिता योगेश्वरी योगरूपा योगमाला च योगिनी खेचरी भूचरी खेला निर्वाण पद संश्रया नागिनी नागकन्या च सुवेगा नागनायिका विषज्वालावती दीप्ता कला शतविभूषणा भीमवक्त्रा महावक्त्रा वक्त्राणां कोटिधारिणी महादात्मा च धर्मज्ञा धर्मादिसुखदायिनी कृष्णमूर्तिर्महामूर्तिर्घोरमूर्तिर्वरावरानना सर्वेन्द्रिय मनोन्मत्ता सर्वेन्द्रिय मनोमयी सर्वसंग्रामजयदा सर्वप्रहरणोज्जता सर्वपीडोपशमनी सर्वारिष्ट विनाशिनी सर्वैश्वर्य समुत्पत्ति सर्वग्रह विनाशिनी भीतिग्ने भक्ति गम्या च भक्तानामार्तिनाशिनी मातंगी मत्त मातंगी मातंग गणमंडिता अमृतोदरी मध्यस्थ कटिसूत्रैरलंकृत अमृतद्वीप मध्यस्थ प्रबल वतलोज्वल मणिमंडप मध्यस्थ रत्नसिंहासन स्थित परमानंद मुदिता ईषत् प्रकाशितानना कुमुदा ललिता लोला लाक्षा लोहित लोचना दिग्वासा देवदूती च देवदेवादिदेवता सिंहोपरि समारूढ़ा हिमाचल निवासिनी अट्टाट्टहासिनी घोरा घोरदैत्य विनाशिनी अत्युग्र रक्तवसना नागकेयूर मंडिता मुक्ताहारस्तनोपेता तुंगपीन पयोधरा रक्तोत्पल दलाकारा मदाघूर्णितलोचना गंडमंडित दाटंक गुंजाहार विभूषण संगीत रंगरसना वीणा वाद्य कुतूहल समस्त देव मूर्तिश्च असुरक्षयकारिणी समस्त देव मूर्तिश्च असुरक्षयकारिणी खड्गिनी शूलहस्ता चक्रिणी चाक्षमालिनी पाशिनी चक्रिणी दांता वज्रिणी वज्रदंडिनी आनंदोदरी मध्यस्था कटिसूत्रैरलंकृता नानाभरणदीप्तांगी नानामणि विभूषणा जगदानंद संभूतिश्चिंतामणि गुणाकरा त्रैलोक्यनमिता पूज्या चिन्मयानंद रूपिणी त्रैलोक्यनंदिनी देवी दुःस्वप्ननाशिनी घोराग्निदाहशमनी राजदैवादिशालिनी महापराध राशिघ्नी महावैरी भयापह रागादिदोष रहिता जरा मरण वज्जिता चंद्रमंडल मध्यस्था पीयूषार्णव संभव सर्वदेवै स्तुता देवी सर्वसिद्धि नमस्कृता अचिंत्य शक्ति रूपाचा मणिमंत्र महोषधि स्वस्ति मती बाला मलयाचल संस्थिता दात्री विदात्री संहारा रतिज्ञा रतिदायिनी रुद्राणी रुद्र रूपाच रौद्री रौद्राट्टिहारिणी सर्वज्ञा चौर धर्मज्ञा रसज्ञा दीनवत्सला अनाहता त्रिनयना निर्भरा निहृति परा
పరాఘోర కరాలాక్షి సోమత సోమాత ప్రియదాయిని అంతరాత్మిక మంత్రగమ్య మంత్రమాత సమంత్రిణి ఉదానంద మహాభద్ర నిర్ద్వంద నిర్గుణాత్మిక ధరణి ధారిణి పృథ్వీధర దాత్రి వసుంధర మేరు మందిర మధ్యస్థ శివా శంకర వల్లభ శ్రీగతి శ్రీమతి శ్రేష్ఠ శ్రీకరి శ్రీ విభావని శ్రీదా శ్రీమా శ్రీనివాస శ్రీమతి శ్రీమతాంగతి ఉమా శారంగిణి కృష్ణ కుటిలా కుటిలాలక త్రిలోచన లిలోకాత్మ పుణ్యద పుణ్యకీర్తిద అమృత సత్య సంకల్ప సత్యాశ గ్రంథి వేదిని హరేశ హరేశ పరమా విద్య పరా విద్య పరాత్పర సుందరాంగి సువర్ణాభ సురాసుర నమస్కృత ప్రజావతి ధన్య ధనధాన్య సమృద్ధిద ఈశాని భువనేశాని భువనా భువనేశ్వరి అనంతానంత మహిమ జగత్సార జగద్భవ అచించ శక్తి మహిమ చించ స్వరూపిణి జ్ఞానగమ్య జ్ఞానమూర్తి జ్ఞానదా జ్ఞానశాలిని అమిత ఘోర రూపాచ సుధాధార సుధావహ భాస్కరి బాసురి భాతి భాస్వదుత్తానశాయిని అనసూయ క్షమాలజ్జ దుర్లభ భువనాంతిక విశ్వవంజ విశ్వబీజ విశ్వధీర్ విశ్వసంస్థిత శీలస్థా శీలరూపాచ శీలప్రదాయిని బోధిని బోధకుశల రోధిని బాధిని తథా విద్యోతిని విచిత్రాత్మ విద్యుత్ పటల సన్నిభ విశ్వయోనిర్మహాయోని కర్మయోని ప్రియం వద రోగిణి రోగశమని మహారోగ భయాపహ వరదా పుషిదా దేవి మానద మానవ ప్రియ కృష్ణాంగ వాహిని చైవ కృష్ణ కృష్ణ సహోదరి శాంభవి శంభురూపాచ తథైవ శంభు సంభవ విశ్వోదరి విశ్వమాత యోగముద్రా చ యోగిని వాగీశ్వరి యోగముద్రా యోగిని కోటి సేవిత కౌలికానందకన్యా చ శృంగారపీఠవాసిని క్షేమంకరి సర్వరూప దివ్యరూప దిగంబర ధూమ్రవక్త ధూమ్రనేత నేత్ర ధూమ్రకేశీ చ సుదూసర పినాకి రుద్రవేతాళి మహావేతాళ రూపిణి తపిని తాపిని దక్ష విష్ణు విద్యాత్వనాధిత అంకుర జఠర తీవ్ర అగ్ని జిహ్వామభయాపహ పశుగ్ని పశురూపాచ పశుధా పశువాహిని పితా మాతా చ భ్రాతా చ పశుపాశ వినాశిని చంద్రమా చంద్రరేఖా చ చంద్రకాంతి విభూషణ కుంకుమాంకిత సర్వాణి సుధీర్బుద్ధలోచన శుక్లాంబరధరాదేవి వీణా పుస్తకధారిణి శ్వేతవస్త్రధరాదేవి శ్వేతోద్భాసన స్థిత రక్తాంబర చ రక్తాంగి రక్తపద్మ విలోచన నిష్ఠుర క్రూర హృదయ క్రూరామితభాషిణి ఆకాశలింగ సంభూత భువనోద్యానవాసిని మహాసూక్ష్మా చ కంకాళి భూమిరూపా మహాబల అనూపమ్య గుణోపేత సదా మధురభాషిణి విరూపాక్షి సహస్రాక్షి శతాక్షి బహులోచన దుస్తరీ తారిణి తారా తరుణి తారరూపిణి సుధాధారా చ ధర్మజ్ఞ ధర్మయోగోపద ఉద్దేశిని భగేశ్వరి భగారాజ్య భగిని భగిని ప్రియా భగ విశ్వ భగ క్లిన్న భగయోనిర్ భగత్ప్రద భగేశ్వరి భగరూప భగగుహ్య భగావహ భగోదరి భగానంద భగాజ్య భగమాలిని సర్వ సంక్షోభిణి శక్తి సర్వ విద్రావిణి తథా మాలిని మాధవి మాధ్వి మధురూప మధోత్కట భేరుండ చండికా జ్యోత్స్న విశ్వచక్షుస్తపో వహ సుప్రసన్న మహాదూతి యమదూతి భయంకరి ఉన్మాదిని మహారూప దివ్యరూప సురార్చిత చైతన్య రూపిణి నిత్యక్లిన్నామదోల్లస మదిరానంద కైవల్య మదిరాక్షి మదాలస సిద్ధేశ్వరి సిద్ధ విద్య సిద్ధ్యాద్య సిద్ధవందిత సిద్ధ్యార్చిత సిద్ధార్చిత సిద్ధమాత సిద్ధ సర్వార్థసాధిక మనోన్మని గుణాతీత పరంజ్యోతిస్వరూపిణి పరేసి పారగా పారసిద్ధి పరాగతి విమలా మోహిని రూపా మధుపాన పరాయణ వేద వేదాంగ జననీ సర్వశాస్త్ర విశారద సర్వవేదమయీ విద్యా సర్వశాస్త్రమయీ తదా సర్వజ్ఞానమయీ దేవి సర్వధర్మమయీశ్వరి సర్వయజ్ఞమయీ దివ్యా సర్వమంత్రాధికారిణి త్రైలోక్యాకర్షిణీ దేవి సర్వాద్యానందరూపిణి సర్వసంపత్యధిష్టాత్రి సర్వవిద్రావిణీ పర సర్వసుక్షోభిణీ దేవి సర్వమంగళకారిణి త్రైలోక్యరంజనీ దేవి సర్వస్తంభనకారిణి త్రైలోక్యజయినీ దేవి సర్వోన్మాదస్వరూపిణి సర్వసంమోహినీ దేవి సర్వవశంకరీ తథా
सर्वार्थसाधिनी देवी सर्वसंपत्तिदायिनी सर्वकामप्रदा देवी सर्वमंगलकारिणी सर्वसिद्धिप्रदा देवी सर्वदुःखविमोचिनी सर्वमृत्युप्रशमनी सर्वविघ्नविनाशिनी सर्वांगसुंदरी माता सर्वसौभाग्यदायिनी सर्वदा सर्वशक्तिश्च सर्वैश्वर्यफलप्रदा सर्वज्ञानमयी देवी सर्वव्याधिविनाशिनी सर्वाधारा सर्वरूपा सर्वपापहरा तथा सर्वानंदमयी देवी सर्वनिष्ठास्वरूपिणी सर्वलक्ष्मीमयी विद्या सर्वेप्सितफलप्रदा सर्वदुःखप्रशमिनी परमानंददायिनी त्रिकोणनिलयदृष्टा त्रिमता त्रितनुस्थिता त्रैविद्या चैव त्रिस्मारा त्रैलोक्य त्रिपुरेश्वरी त्रिकोदरस्था त्रिविधा त्रिपुरा त्रिपुरात्मिका त्रिधात्री त्रिदशा त्र्यक्षा त्र्यक्षा त्रिग्नी त्रिपुरवाहिनी त्रिपुराश्री स्वजने स्वजननी स्वजननी बाला त्रिपुरसुंदरी श्रीमत्त्रिपुरसुंदर्या मंत्रनाम सहस्रकं गुह्याद्युह्यतरं पुत्र तव प्रीत्या प्रकीर्तितं गोपनीयं प्रयत्नेन पठनीयं प्रयत्नतः नातः परतरं पुण्यं नातः परतरं शुभं नातः परतरं स्तोत्रं नातः परतरा गतिः स्तोत्रं सहस्रनामाख्यं मम वक्त्राद्विनिश्रुतं यः पठेत् परया भक्त्या शृणुयाद्वा समाहितः मोक्षार्थी लभते मोक्षं सुखार्थी सुखमाप्नुयात् बलार्थी लभते कामान् धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्यां यशोर्थी लभते यशः कन्यार्थी लभते कन्यां सुतार्थी लभते सुतं गुर्विणी लभते पुत्रं कन्या विन्दति सत्पतिं मूर्खोऽपि लभते शास्त्रं चौरोऽपि लभते गतिं संक्रांतावमावास्यायामष्टम्यां भौमवासरे पठेद्या पाठयेद्वापि शृणुयाद्वा समाहितः पौर्णमास्यां चतुर्दश्यां नवम्यां च विशेषतः समुक्तः सर्वपापेभ्यः कामेश्वर समो भवेत् लक्ष्मीवान् सुतमां चैव वल्लभ सर्वयोषितां तस्यावश्यं भवेत् दास्ये त्रैलोक्यं सचराचरं रुद्रं दृष्ट्वा यथा देवा विष्णुं दृष्ट्वा च दानवा पन्नगा गरुडं दृष्ट्वा सिंहं दृष्ट्वा यदा मृगाः मण्डूका भोगिनं दृष्ट्वा मार्जारं मूषको यदा कीटवत् प्रबलायन्ते तस्य वक्त्रावलोकनात् अग्निचौरभयं तस्य कदाचिन्नैव सम्भवेत् पातका विविधा सन्ति मेरुमन्दरसन्निभा भस्मसात् तत्क्षणं कुर्यात् तृणं वह्नियुतं तथा एकधा पठनादेव सर्वपापक्षयो भवेत् दशधा पठनादेव वाञ्छासिद्धिप्रजायते नश्यन्ति सहसा रोगाः दशधा वर्तनेन च सहस्रं वा पठेद्यस्तु खेचरो जायते नरः सहस्रदशकं यस्तु पठेद्भक्तिपरायणः सा तस्य जगतां दात्री प्रत्यक्षा भवति ध्रुवं लक्ष्यं पूर्णं यदा पुत्र स्तवराजं पठेत् सुदेः भवपाशविनिर्मुक्तो मम तुल्यो न संशयः सर्वतीर्थेषु यत्पुण्यं सर्वयज्ञेषु यत्फलं सर्वदेवेषु यत्पुण्यं तत्फलं परिकीर्तितं तत्फलं कोटिगुणितं सकृज्जप्ता लभेन्नरः कृत्वा महाबलश्चासु पुत्रवान् सर्वसम्पदः देहान्ते परमं स्थानं यच्छुरैरपि दुर्लभम् अद्वैतयोगिविज्ञेयं मार्गगैरपि दुर्लभं सयास्यति न सन्देहः स्तवराजप्रकीर्तनात् यः सदा पठते भक्तो मुक्तिस्तस्य न संशयः इति श्री वामकेश्वरतन्त्रे श्री बालात्रिपुरसुन्दरी सहस्रनाम स्तोत्रं 2వ भागं सम्पूर्णं लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु ओम शांति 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 स्वस्ति ओम श्रीमात्रे नमः ओम श्रीमात्रे नमः ओम श्रीमात्रे नमः ओम श्री बालात्रिपुरसुन्दर्यै नमः।